यहाँ विकास भारती बिशुनपुर जेकर में कई ऐसे अक्षम परिवार कर जेमन ठन काम धंधा कर कमी होयल या जेमन काम करे चाहेन, ऐसन काम कर खोज करे वाला, जिनके सहारा कर जरूरत है, टेका कर जरूरत है, ऐसन परिवार के और पहचान करके, चिन्हित करके, उनके हुआ राइख करके ऊ स्तर कर बनाए कर प्रयास जेकर में करल जाएला। ऐसे विकास भारती में जेमन लागल हैं और में बहुत बहुत मंच कर सामने जितना भी अपने मन बैठल ही सपूत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कर एक अंगभूत घटक इस नाते से अपने आप के समझ करके ई कार्यक्रम में सम्मिलित हुई ही सबके ई विजयदशमी उत्सव और संघ कर 100 वर्ष पूरा होए कर उपलक्ष्य में जे ई कार्यक्रम मंडल स्तर पर चलत है, ई कार्यक्रम कर उपलक्ष्य में सबके मोर बट से झारखंडी जोहार है। साथ में बिशुनपुर थाना प्रशासन कर जे बंधु मन सुरक्षा कर दृष्टि से, ऐसे हमके बहुत सुरक्षा कर जरूरत नहीं पड़ेला संघ कर स्वयंसेवक के, लेकिन इस समय में वैचारिक और सामाजिक दृष्टि से जेमन हमर संगे गोड़ के मिलाई के चले के नहीं पारेन, उमन के तनिक दुख है। जैसन आज हमरे एक साथ हाथ मिला ली, कदम ताल मिलते गेलक और बाजा कर साथ में कितना सुंदर से चलली, लेकिन जेमन ई लेखे ताल से चले के नहीं पारेन, उमन के दिक्कत होल। तो ऐसे जेके दिक्कत है, उनके तो दिक्कत होइए जाए। तो ऐसे दिक्कत होए वाला मन से सुरक्षा कर दृष्टि से प्रशासन सजग है और वो भी उपस्थित हैं, तो उनके भी ये शताब्दी वर्ष कर निमित्त हमर संघ परिवार बट से और बहुत बहुत आभार है के मैं दुई शब्द अपन बात कहे के लगिन यहाँ उपस्थित हुई हूँ। हमरे आज से पहले संघ कर स्वयंसेवक है को ऐसन कहे के लागिन कटी सा बहुत जन सिकुड़ी जात रहली कि भाई, अरे, आरएसएस कर आदमी बड़ा लड़ाकू है ना, बड़े झगड़ालू हैं, एक दूसरा के लड़वाएन। लेकिन आज से 100 साल पहले हमरे जे फोटो देखा थी, धोती और कोट लगाई करके जे जिनकर फोटो यहाँ उपस्थित है, ऐसे डॉक्टर केशव बलिराम पंत हेडगेवार जी 1925 में आज विस्तार रूप में, बट वृक्ष के रूप में और हमरे ये संघ के देखिला उस समय के। आज तो हमें बड़े बड़े आदमी यहाँ बैठल ही, कोई 40 साल, कोई 50 साल, कोई 17 साल कर हो गए, लेकिन उस समय डॉक्टर साहेब छोटे छोटे छुआ मन के लई करके और इस तरह कर जे पद्धति है, तरीका है, उकर में उमन के ढाले कर काम कर लें। जब 1916 में वो डॉक्टरी कर डिग्री, डॉक्टर हेडगेवार जी वो कलकत्ता से पढ़ाई करके घुरेन अपन नागपुर, तो घर में सबकर एकदम मन में खुशी छाई गेलक। कहे के लागल कि हमर बेटा डॉक्टरी कर पढ़ाई करके घर आई है, अब हमर घर में गरीबी बिल्कुल नहीं रही, पैसा कर कमी नहीं हुई, काले कि मोर बेटा डॉक्टर कर डिग्री लई करके आई है। और स्वाभाविक है, जब हमरे पढ़िल लिखिल और कुछ काम करे के चाहिल और करील, तो हमार पास में तनी धन भी आई जाए और हमें रोज रोज आज पैसा कमी होलक, आज ही कमी होलक, उकर समस्या से और बाहर आई जाइल। तो वह सपना। डॉक्टर साहब कर माए बाप मन के भी रहे, गांव कर लोग मन के भी रहे। लेकिन क्या पता डॉक्टर साहब कर मन में आई जे संघ करी विराट रूप हमरे देखत ही, ऐसन रूप उस समय में वो देख रहे हैं। और समाज में जिस प्रकार कर समस्या, अभी गीत में जैसे "खून रगों में हिंदू है", ये कहेक वाला लोग मन कर संख्या कम रहे। हिंदू कहेक में आदमी के लाज लागत रहे। और यहाँ एक बहुत बड़ा सज्जन होले, वो तो जन्म से मैं कुछ और रहो, दुर्भाग्य से हिंदू, ऐसा कहेक वाला सज्जन भी हमारे देश में पैदा ले रहा। तो उस समय में डॉक्टर साहब हिंदुत्व कर जे महिमा है, हिंदुत्व कर जे पद्धति है, उके मजबूती देख लगिन। ये आज कर भौतिकवादी जे चकाचौंध है, हर व्यक्ति के सुख सुविधा और पैसा ही चाहिए, लेकिन वो सबसे अपने आप के डॉक्टर साहब दूर कर लें और कहलें कि मैं ये नौकरी नहीं करमू। काले नहीं करमू? तो उनकर मन में समाज जिस प्रकार से अपन स्वाभिमान के और निरंतर गिराते जात रहे, उके ऊपर उठाए कर उनकर सपना रहे और वो प्रखर राष्ट्रभक्त रहे, यानी देशभक्ति में उनके और बराबरी नहीं करल जाई सकत रहे। उदाहरण मिलेल, जब वो एक प्राइमरी स्कूल में 1 से 5 तक कर जहाँ पढ़ाई हुई के प्राथमिक पाठशाला कहल जाए, तो ऐसे प्राथमिक पाठशाला में पढ़े के वाला कर उम्रे कितना रहेल? 7 साल, 6 साल कर ऐसा छुआ मन हुआ पढ़ेन। तो ऐसे प्राइमरी स्कूल में पढ़त रहे से बेरा में हमर देश कर ऊपरे जे गुलामी कर जंजीर डाल रहे, बेड़ी डाल रहे, ऐसन गुलाम बनाए वाला जे महारानी रहे, उनकर 60 साल पूरा है कर अवसर में हिया हर स्कूल में मिठाई बांटत रहे। डॉक्टर केशव बलिराम जी के भी मिलक, वो मिठाई के झोंक तो लेन, लेकिन जैसे हमरे अभी प्रसाद ले ली केला खाए के और वो छिलका के हमरे वो कूड़ादान में फेंक देली, डॉक्टर साहब मिठाई के नी खाए के वो कूड़ादान में फेंक देवे ना। हमें अंदाज लगाई सकील कि छोटे छुआ मन के मिठाई कहले अपने अपन लार टपके के लागेल, मोके हो आरे को मिल जाता खल, लेकिन वो कोई ढेला कर सामान उके कूड़ादान में फेंक देन। उनकर संग साथी मन कहेन कि केशव, तो काले फेंक देले? वो कहेन कि जे महारानी कर कारण से हमर भारत देश गुलाम बइन है, हमर पूर्वज मन के गुलामी कर और यातना देत हैं, प्रताड़ना देत हैं, ऐसन गुलाम बनाए कोला महारानी कर जन्मदिन कर मुके कौन बड़ा खुशी हुई भाई? ये कह के वो मिठाई के फेंक दे रहे। तो ऐसे प्रखर राष्ट्रभक्त और वो आगे चल करके और घर में कहें कि मैं नौकरी नहीं करबूँ। आइस कर समय में मैं डॉक्टरी कर पढ़ाई तो नहीं कर हूँ, लेकिन जे मन अपन बेटा बेटी के डॉक्टरी कर पढ़ाई करवाएन, उ मन कहें कि 10 लाख भी कम पड़ जाए। सरकारी लिस्ट में नाम आवल बाद भी 10 लाख कम पड़ेला, तो प्राइवेट में कितना खर्चा लागेल है? तो उस समय में भी कम खर्चा नहीं होलक डॉक्टर साहेब कर। उकर बाद भी वो कही दिल, मैं डॉक्टरी कर नौकरी नहीं करबू। आज अगर उधारी में जमीन बेच करके जे छुआ के हमें एमबीबीएस डॉक्टर कर पढ़ाई करवा, अगर वो कही दे किताब कॉपी राख के कि आबा मैं नी करबू नौकरी के, तब हमर का दशा हुई? हमर तो हार्टे फेल हुई जाई, हमर हृदय गति रुक जाई। तो वहे लेके उनकर परिवार में भी क्या बीतलक हुई, हमें सहज कल्पना कर सकील। लेकिन आज जिस प्रकार से और हमर समाज कर स्थिति है, यानी चौतरफा हमला, एक बटे वैचारिक हमला और जहाँ तनी भीम लेखे बलशाली अपने के मानेन, उमन अपन शरीर से डरवाए खोजेन और कई तरह कर समस्या से हमर समाज के खतरा है। तो आज कर जे इस खतरा के डॉक्टर साहब ऊ बेरा देखल। देखत रहें और ये शाखा पद्धति कर शुरुआत कर लें। छोटे छोटे छुआ के ले करके ये परम पवित्र भगवा ध्वज ये खड़ा हमरे देखत ही, ऐसे खड़ा कर करके और 1 घंटा कर कार्यक्रम, गीत भी होत रहे, अमृत वचन, सुभाषित और खेल, योग व्यायाम। तो इकर से का मतलब, यानी योग व्यायाम से हमर शरीर मजबूत बनी, गीत गाब तो हमर मन में गलत विचारधारा नहीं आवी, अमृत वचन पढ़ब तो हमर मन भी पवित्र रही और सुभाषित पढ़ल से हमर आत्मा उस परमात्मा कर प्रति वफादार बनी, जे हमरे के ये धरती में और भेज हैं। तो ऐसे कई कार्यक्रम के शाखा कर माध्यम से जन सामान्य तक पहुँचाए के लगिन डॉक्टर साहब इकर और स्थापना कर रहे हैं। उकरे आज 100 साल पूरे कर अवसर में ऐसे हर मंडल में, प्रखंड केंद्र में ऐसे पथ संचलन कार्यक्रम चलाए का है। तो अपन ये बिशुनपुर खंड कर और मंडल कर ये शस्त्र पूजन और पथ संचलन कर कार्यक्रम आज हमरे मना थी। जिस प्रकार से हमर संस्कृति में रामचंद्र जी एक संदेश देवे ना, जब माँ जानकी के अत्याचारी रावण चुराए करके लंका ले जाए, उनके खोजे कर दरमियान में और रामचंद्र जी अपन बानर भालू सेना ले करके सागर तट पर पहुंच जाने, कथा सबके मालूम है। लेकिन आज कर ये विजय दशमी उत्सव कर अवसर में ये बात के याद करे भी जरूरी है कि शक्ति हमके चाहिए तो उकर उपयोग कहाँ करब। तो रामचंद्र जी वो समुद्र कर किनारे बालू कर शिवलिंग बनाए करके 3 दिन तक और वो तपस्या करें, प्रार्थना करें कि हे सागर देव, मैं अपन धर्म पत्नी कर धर्म कर रक्षा करे के लगिन लंका जात हूँ, पता लगाए के ले मुके डगर देव। लेकिन सागर 3 दिन तक हिने ना हुने, कोई परिवर्तन, कोई बदलाव नहीं। तब प्रभु रामचंद्र जी खड़ा हो जाएं और विचार करें कि समुद्र अपने आप के का सोचत है। रामायण में और तुलसीदास जी कहें कि विनय न मानत जलधि जड़ गए 3 दिन बीत, भय सकोप प्रभु श्री रामचंद्र भय बिनु होत न प्रीत। अर्थात कि रामचंद्र जी हमरे के ये संदेश देवे ना कि पहले हमके और विनय पूर्वक काम बनाकर प्रयास करना चाहिए। प्रार्थना में भी हमरे और ईश्वर से पांच गुण मांगीला और वो पांच गुण में ये बल भी एक गुण है के शील भी, ऐसा शील कि हमें ऐसा विनम्र बन जाई कि हमर विनम्रता कर कारण, वो गुण कर कारण से सामने वाला हमर ऊपर कोई कुठाराघात करक से और वो पहले ही उके सोचे के लिए मजबूर हो जाए पड़े। ऐसे प्रभु रामचंद्र जी उस समय के और ताकत होने कर बावजूद भी 3 दिन वो प्रार्थना करें। विरोधी मन के लागेल कि राम जी में ताकते नहीं रहे तो का लेने बैठ भाई। लेकिन जब वो अपन धनुष बाण के ताइन लेन, तब पता चले सागर देव त्राही माम, क्षमा कीजिए प्रभु, क्षमा कीजिए प्रभु, ऐसन कह के और वो प्रगट हुएन और कहें कि हे प्रभु, ये अगर रौरे एक बाण में ही के सुखामु कहत ही तो सुखिए जाई, कहीं कोई कर में शंका नखे। लेकिन प्रभु, ये सागर के निर्माण करे के में, के कोड़े में रौर पूर्वज उमन कर योगदान है। अगर रौरे सुखाए दे तो रौर पूर्वज मन कर जे प्रतिष्ठा है, कीर्ति है, वो धूमिल हो जाई। अगर रौरे अपन पूर्वज कर कीर्ति के, प्रतिष्ठा के धूमिल करे के चाहिए तो रौरे स्वतंत्र रही। लेकिन मोर हिसाब से रौर जे सेना में दुई गो ऐसन बहादुर और बुद्धिमान महाबली आई हैं, नल नील, उमन कर रौरे सहारा लेगब तो मोर मर्यादा भी, यानी जी सागर कर जल भी बच जाई, रौर कुल कर मर्यादा प्रतिष्ठा भी बाँचल रही और रौरे के हुआ लंका तक जाए के लगिन ये रास्ता भी सुगम बनाए के लिए नल नील हैया हैं। तब नल नील के सुझाव देन। और वो दियो भाई एक पत्थर में रा लिखेन, दूसरा में म और बानरी सेना एक एक पत्थर उठाए के सागर में फेंकेन और जाय करके रा और म दियो जुड़ जाए। ऐसन करते करते सेतु बांध बन जाएला। तो ऐसे आज कर समय में ये विजयदशमी उत्सव के अवसर पर और 100 साल पूरा है कर अवसर में और प्रत्येक मंडल और खंड में जन जन तक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का काम करलक 100 साल में, यह बात के जनमानस के बताए के वास्ते से प्रत्येक मंडल में ये कार्यक्रम के करना है के और ये संचलन भी निकलाए का है कि हमर कदम भी मिलेल और हमर मन भी मिलेल और हमर एक विचार है। ये भाव के समाज के बताए लगिन और ये कार्यक्रम और संघ तय कई है। उकरे निमित्त हमरे आज कदम ताल करते हुए और संचलन कर ली। तो ऐसे रा और म ये दुई अक्षर कर मिल करके एक शब्द बनेल राम। तो ऐसे रामचंद्र जी ये संदेश दई हैं कि हमरे के और केखो ऊंच नीच और छोट बड़ से कोई ऐसे भेद करे कर जरूरत न है और छोटे व्यक्ति और बड़े व्यक्ति कोई अंतर नहीं, सब कर हृदय में राम विराजित हैं। हमके वो भाव पूरे समाज में प्रकटीकरण करे कर जरूरत है। यही बात के समझाए लगिन ये 100 साल में ऐसा कार्यक्रम करे कर संघ निर्णय ली है। और 100 साल में बहुत जन के ये सवाल उठी कि भाई, संघ का करलक? तो राष्ट्रीय भाव यानी देशभक्ति कर भाव कितना कुट कुट के भरल है, ये 1 घंटा कर शाखा कर माध्यम से उकर प्रकटीकरण या प्रात्यक्षिकरण। जब संघ कर ऊपर पहली बार और प्रतिबंध लागेल गांधी जी कर हत्या कर बाद में, उस समय भारत में जो सरकार सत्ता में रहे, वो प्रतिबंध लगाए देल और वही सरकार जब 1962 कर अब भारत और चीन कर साथ हमर लड़ाई हुई जाए, वो बेरा में द्वितीय सरसंघ चालक पूजनीय श्री गुरुजी, जे दाढ़ी वाला और चश्मा पहनल फोटो है, ऐसे द्वितीय सरसंघ चालक हमर संघ कर अगुआ रहे। वो उस समय जब 62 कर लड़ाई में सेनाध्यक्ष भारत कर, वो गुरुजी के कहें कि हे गुरुजी, संघ कर स्वयं सेवक मन कर सहयोग कर जरूरत है। हमर भारतीय सेना कर पास में गोला बारूद और खाए पिए कर सामान कर कमी हो जाए है चीन बॉर्डर में। अगर हमरे हवाई जहाज कर माध्यम से और गाड़ी कर माध्यम से वहाँ सामान पहुँचा तो शत्रु सेना आक्रमण करके मार दी। से लागिन संघ कर स्वयं सेवक कर हमके सहयोग कर जरूरत है। और गुरुजी यानी शाखा में एक पद्धति हमरे जानीला, गट पद्धति, यानी एक आयु वर्ग कर जे टीम रहेला, सदस्य होना, स्वयं सेवक हैं, उमन कर एक प्रमुख होएला या एक मोहल्ला के अनुसार भी एक गट बनेला। तो उस मोहल्ला में जे गट प्रमुख रहेल, वो शाखा जाए बेरा सौंप के वो बोलाएला कि चल भैया, समय हो गेलक शाखा कर। तो ये गट पद्धति 1962 कर और युद्ध कर समय काम अलग लड़ाई बेरा में और गुरुजी आमने सामने कर स्वयं सेवक मन की ये सूचना देन कि भारत सरकार के भारतीय सेना के हमकर स्वयं सेवक कर जरूरत है। और वो गट पद्धति कर माध्यम से हजारों स्वयं सेवक के सूचना होल। और ये बात हमरे के जान करके गर्व महसूस हुई और हमके और आनंद भी महसूस हुई कि हमर उस समय कर स्वयं सेवक आज इस दुनिया में नखे भी और ईगा दुगा कोई कोई ऐसा आज भी मौजूद हैं, जेमन अपन पीठ में चावल कर गठरी, कोई गोला बारूद और कोई बंदूक के पीठ में बांध करके एक टेटंगा लेखे, जेके गिरगिट कहल जाए, उकर लेखे जमीन में घसीटते हुए और सीमा में पहुंच करके सेना कर मदद कर लें। और ये काम से उस समय कर प्रधानमंत्री। खुश होई करके कहेन 1963 में कि संघ कर स्वयं सेवक मन कर बगैर 1963 कर और 26 जनवरी कर परेड बेकार हो जाई। और गुरुजी के कहेन कि गुरुजी, संघ कर स्वयं सेवक के और परेड लाइन रौरे न्योता देऊ। और लाल किला में और संघ कर स्वयं सेवक हाफ पैंट, ये टोपी और सफेद शर्ट, बेल्ट, जूता ऐसे लगाई करके और वो परेड में शामिल हुए। तो ऐसे राष्ट्रभक्ति कर बारे में संघ अपन परिचय अलग से देख कर जरूरत न है। संघ के उस समय जे सरकार 48 में प्रतिबंध लगाई रहे हैं और 1963 में वही सरकार हमरे के और पथ संचलन में बुलाई दिलाई। तो इस प्रकार कर संघ अपन कई ऐसे देश हित में और सरकार कर भी सहयोग कई रहे, समाज कर सहयोग तो करबे करीला। तो ऐसे संघ कर ये भाव कहाँ से पैदा होल और इस स्वयं सेवक मन के कहाँ से मिलेल? तो 1 घंटा कर जी ये शाखा है, वो शाखा कर माध्यम से ऐसे राष्ट्रभक्ति कर भाव प्रत्येक स्वयं सेवक कर हृदय में जागृत है। तो ऐसे आज कर इस अवसर पर हमें सब उपस्थित आई और संघ के और ठीक प्रकार से जाने के लागिन हमके संघ में जुड़ना पड़ी और संघ में जुड़ करके और हर कार्यक्रम के हमके एकदम अपन आँख से सामने जाई करके देखना पड़ी, तब संघ के हमरे चिन्ह सकील, संघ कर काम के समझ सकीला। अन्यथा संघ जैसे हमरे आज परेड कर ली तो बहुत जन के लागी, हाँ, इमन वॉलेंटरी तैयार करत है, हो सकेल आगे चल के होम गार्ड उम गार्ड में इमन जाए कर तैयारी करत है। गीत चली तो आदमी के लागी कि ओ गीत संगीत करी पाठशाला इमन चलाइन की क्या। और जब हमरे न्यूद जूडो कराटा कर कालांश में रहा तो देखबे से मन के लागी, अच्छा, इमने ये कराटे भी सिखाइन भाई। तो कई रूप है। तो ये रूप कर बारे में जाने के लिए हमके प्रत्यक्ष जुड़ना पड़ी। जिस प्रकार से हमरे विज्ञान पढ़िल और विज्ञान जब पढ़िल तो कर में पदार्थ, तत्व ऐसे रहेला और जब हमें देख के नहीं जानिल, उके प्रकृति के चिन्हे के लागे जरूरत है, तो हमें विज्ञान कहल कि पहले उके देखना है। समझ में नहीं आवी तो हमके छुई के देखे के चाहिए। तब भी नहीं समझ में आवी तो विज्ञान कहल सूंघ के देख। सूंघ के भी नहीं पता चललक तब अंतिम है चाखना, ये अम्ल है के कि क्षार है के। जब चाखल कर बाद में व्यक्ति के एकदम पता चल जाई, ये अम्ल है के कि क्षार है के कि क्या है के। तो वैसने संघ के जानना है तो हमके संघ में प्रवेश करना ही पड़ी। अन्यथा कराटे देखल बाद में ई कराटे वाला प्रोग्राम, गीत देखल बाद में संगीतकार मनकर सभा और ये परेड अगर देखल जाए, संचलन, तो ये होमगार्ड कर तैयारी करत हैं, यह लिखे लागी। तो ये चीज के एकदम परफेक्ट सही सलामत जाने के लिए हमके 1 घंटा कर शाखा पद्धति में आवखे पड़ी। तो ये 100 साल में जिस प्रकार से राम सेतु कर निर्माण हत रहे, वो बेरा में छोटा सा एक चिड़रा जेके हमरे कहिल और गिलहरी, वो भी समुद्र कर पानी में डूब जाएन और बालू में जाके लोटपोट होई के जाए के सेतु बांध बनत है, वहाँ झाड़ देन। तब एक बानरी सेना में से पकड़ के कहल कि तोरी बाला झाड़ देख से का सेतु बांध तैयार हुई जाई? वो चिड़रा कहेल, मैं जानत हूँ, मैं तो छोटे सा जीव है को, मोर से ई बड़ा काम तो हो ही नहीं, लेकिन मैं ई काले करत हूँ तो के पता है कि जब इतिहास लिखल जाई, यानी राम जी कर और जीवनी लिखल जाई, वो जीवनी में मोरो नाम आई जाई। काम मैं छोटे करो या काम बड़े करो, नाम मोरो आवी। यह उद्देश्य ले करके मैं ये काम के करत हूँ। तो इस 100 वर्ष कर अवसर में हमरे स्वयं सेवक है कि तो संघ कर 100 वर्ष पूरा है कर अवसर में यदि छोटा सा जैसे आरती में गैल, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, ओम जय जगदीश हरे, यानी हे प्रभु, मोर पास जे है वो रौरे है के। और रौरे दे ही सेकरे में से थोड़े सा मैं निकलाए करके रौर सामान के रौरे के हैं देत हो, मोर कोनो नखे। तो वही प्रकार से 100 वर्ष पूरा है कर अवसर में अगर मैं आज 120 किलोमीटर दूर से अगर आई हो यहाँ, तो मैं भाग्यशाली हूँ कि ये शताब्दी वर्ष कर अवसर में ये वीर शहीद जतरा टाना भगत कर और ये पवित्र धरती में खड़ा हो करके रौर सामने दुई बात कहे कर अवसर मिले। भाग्यशाली तो मोया हूँ और ये भाग्यशाली और अवसर देख वाला डॉक्टर साहब हैं कि 1 घंटा का शाखा पद्धति शुरू कर लें और वो पद्धति में अपने आप के मैं ढाइल करके आज रौर बीच में खड़ा हुई के दुई बात कही सकत हूँ। तो ऐसा सु अवसर, यानी संघ कर माध्यम से जन जन तक हमरे अपन विचार के पहुँचाए सकील और हमर जे काम है, वो काम भी बताए सकील। कड़ाके कर धूप में हम सब इस कार्यक्रम के करे बैठी। तो ऐसे संघ कर कई गाथा है। जैसे संघ में एक पद्धति है, प्रचारक पद्धति। डॉक्टर साहब जीवन भर शादी नहीं कर लें, तो बहुत जन के डर हुई जेमन शादी नहीं के रहे, अरे बाबा, तब तो हमर तो गड़बड़ाई गेलक बात, शादी करना नखे। लेकिन संघ कर काम परिपूर्ण रूप से गृहस्थ होई करके भी करल जाई सकेला। रात दिन और सोते जागते चिंतन कर सकील ऐसे। लेकिन स्वतंत्र रूप से और संघ कर काम करे के लिए डॉक्टर साहब आजीवन विवाह नहीं करना, सारा जीवन समाज के दे दिलें। तो ऐसे एक प्रचारक पद्धति कर और ये व्यवस्था है, जेकर में हमर जिला प्रचारक दीपक जी हैं, जिनकर निर्देशन में या उनकर सूझबूझ के अनुसार में पूरे लोहरदगा जिला में ये संघ कर कार्य फलीभूत होते। तो ऐसे डॉक्टर साहब कर जे पथ है, डगर जेकर में वो चल हैं, वो डगर में दीपक जी चले कर प्रयास करत हैं। रामचंद्र जी जे रास्ता में चल रहे हैं, यानी त्याग कर रास्ता। महर्षि विश्वामित्र राजा दशरथ यहाँ आवेन और रामचंद्र जी के मांगेन। बड़ा आश्चर्यचकित हो जाएन और घबराई भी जाएन कि छोटे छोटे छुआ मन के और मैं जंगल में महर्षि संग भेज दूँ, तो राक्षस और वन्य जीव बड़े बड़े खतरनाक, उमन से भला मोर बेटा मन कैसे लड़बें? लेकिन उनके ये मालूम नहीं रहे कि मोर बेटा एक सशक्त, यानी ईश्वरीय कृपा से मोर यहाँ आई हैं, स्वयं साक्षात ईश्वर है कहें और उनके भला इस दुनिया से क्या डर? कोई भी खतरनाक जीव या खतरनाक वस्तु उनकर सामने एक तिनका कर भांति हो जाए। और रामचंद्र जी आपन जीवन में पाठशाला, यानी विद्या अर्जन करना भी जरूरी है, वो बात के सिद्ध करे के लागिन और गुरु कर हिया जाए कि वो पढ़ाई करें चाहते हैं राजा दशरथ। तो अपन घर में 10 गुरुजी क्या, 1000 गुरुजी बुलाए सकत रहें, लेकिन वो वनवास जाएन। क्यों कि वनवास जाए करके भी समाज हित, धर्म हित और संस्कृति हित इके देख करके, अर्थात कि जे हमर संस्कृति के नुकसान पहुंचाने वाला राक्षस कुल कर उमन जे नुकसान पहुंचात रहें, उमन के और धराशायी करे के लाइन प्रभु रामचंद्र जी स्वयं कर इच्छा से और महर्षि संग जाई रहें विश्वामित्र कर हिया। और ऐसा संग कर स्वयं सेवक रामचंद्र जी कर जे डगर है, ऐसे डगर में चल करके स्वयं रामचंद्र जी नहीं बन सकील हमरे, लेकिन उनकर बताल जे अच्छा डगर है, सुपंथ है, उस सुपंथ में हमें चल सकील। यहे चले कर प्रयास और संग कर ये शाखा पद्धति कर माध्यम से डॉक्टर साहब सिखाए हैं। काफ़ी समय हो जाई है और चल के थाई की मैं अपन अंतिम बात ये गीत कर माध्यम से अपने मन के और सुनाई करके कहे चाहत हो। उकर बाद मोर बात समाप्त है। एते सुंदर मानवता, एते सुंदर मानवतान से थी न बीताबे पछताबे, एही तना मिली नहीं दोबारा पछताबे। एही तना मिली नहीं दोबारा। एते सुंदर मानवतन, एते सुंदर मानवतन, सेथी न बीताबे पछताबे, एही तना मिली नहीं दोबारा पछताबे, एही तना मिली नहीं दोबारा। एही ताना के पावे के लागिन, एही ताना के पावे के लागिन, ऋषि मुनि कराय ना तप। एही ताना के पावे के लागिन, एही ताना के पावे के लागिन, ऋषि मुनि कराय ना तप। देवतागण तरसी रहे ना पछताबे, एही ताना मिली नहीं दोबारा पछताबे, एही ताना मिली नहीं दोबारा। योनी 84 लाख, योनी 84 तो लाख घूमे के मिले लाई तन, योनी 84 लाख घूमे के मिले लाई तन। करिले प्रभु के भजन, करिले हरि के भजन, एही तन के तारबे पछताबे, एही तना मिली नहीं दोबारा पछताबे, एही तना मिली नहीं दोबारा। बहुत बहुत धन्यवाद। सावधान, उत्तिष्ठ।